जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन ह एक नंबर जगह आए हन संगवारी हो, आप मन देखो ना, देख के खुश हो जाओ। एकदम आप मन के दिल खुश हो जाही। मोला तो इतना अच्छा लगिस हे, मैं बता नहीं सकूँ। मैं पूरा घूम भी डले संगवारी हो। हाँ, तो आप मन ला देखाहूँ, पहली आप मन हमर बात ला पूरा सुन ला संगवारी हो। पहली देखा दूँ तो आप मन देख लूहू तो हमर बात ला सुनबे नहीं करहू, तेखर सेती ना सबसे पहली मैं आप मन से गोठ बात कर लूँ, थोड़ा से ऐसे ही गोठियात हूँ संगवारी हो, ओखर बाद आप मन ला देखाहूँ। तो चलो, आप मन के टाइम वेस्ट नहीं करव भाई, आप मन ला इच्छा होत होही ऐसे का चीज हे जेला दीदी देखाहूँ कहात हे, अउ बात करके घोर घोर के रखत देखात नहीं कि। चलो संगवारी हो, आप मन ला मैं देखात हूँ, देखावा? देखा। देखा दन? देखा ना। देखा दन? देखा, देखा। सही? देखी तो सब एकदम ए हक्का बक्का हो जाए। दे संगवारी हो, ए दे देख सकत हो, पीछे देख सकत हो, इतना सारा फूल हे संगवारी हो। मोर बचपन के शौक पूरा हो गए, बहुत दिन के मोर शौक रहिस हे कि इसना गार्डन, मतलब फूल वाले टीवी पिक्चर में हमन देखा संगवारी हो, छोटे छोटे रहन त काश इसने जगह हमू मन ला जाए मिलतिस कहिके। अउ आज हमर सपना पूरा हो गया, देख सकत हो संगवारी हो, ए दे फूले फूल के पूरा बगीचा हे। ओ जगह हमन हर आए हवन घूमे ला। ऐसे लगत हे मोला जाए के मन नहीं करत हे, मगर का करबे, जाए तो पड़ही। त सोचे कि जाए से पहली मैं हर तो देखे हंव, मोला बहुत अच्छा लगिस हे, त आपो मन ला वीडियो बना के देखा दव ऐसे करके संगवारी हो। त कैसे लगिस हे आपो मन कमेंट करके जरूर बताओ भाई। देखथा बस आए, कमेंट नहीं करो, सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, अउ कमेंट करके जरूर बताओ हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। त मिलथन हमन ह अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।